जोहार। ओलगदन होरमारिन। इन्ना क्लास 9th ता कुँड़ुख़ बचओत। क्लास 9th नू जे पुथी रई फग्गु चंदो, अइय्या ता टीप अयंग बेलख़ा बचओत। ई टीप गही टूड़ुस तलदस सै महावीर उराँव। टीप बचना ती मुन्द टीप गही टूड़ुस सै महावीर उराँवस गही उज्जना बिज्जना एरोत। सै महावीर उराँव ईस गही कुन्दरना 3 जनवरी 1960 ईस्वी चान नू मंजकी रई। अरा ईस गही पद्दा राँची जिला गही पश्चिमे चोक्खो मांडर थाना ती दखिने बांस जड्डी तली। तम्बस गही नामे मुंजरका मंधना उराँव अरा तंग्यो गही नामे छीता उराँव। सै महावीर उराँवस गही मैट्रिक सोसई आश्रम मांडर थाना नू, मांडर चान 1977 ईस्वी नू मंजकी रई, अरा आईए राँची कॉलेज ती 1979 ईस्वी नू मंजकी रई। ई राँची कॉलेज गही दिम नामे रई डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी विश्वविद्यालय। अरा बीए हूँ अजगो ती नंजकादस राँची कॉलेज नू सन 1982 ईस्वी चान नू। ईस गही एमए मंजकी रई 1996 ईस्वी नू राँची ख़ेख़ेल लुड़कुड़िया राँची ता जनजातीय भाखा खंदहा ती। ईस अयंग बेल हनी भाखा कुँड़ुख़ नू नंजकादस। एकादिन अंग्रेजी नू शॉर्ट नू TRL हूँ बअनर, Tribal and Regional Language Department। ईस अक्कु इंटर कॉलेज इटकी नू बचतादस। ईस गही उज्जना बिज्जना मंजा केरा। अक्कुन नाम ईस गही टीपन एरोत। सै महावीर उराँवस गही जे टूड़का टीप रई, अइय्या ता जुक्की बेड़हा शब्द, कठिन शब्द बआ ओंगदत, अरा एकादगी जरा सा समझ नू मला बरो, अन्ने लेखा कत्था गे अख़ना बलना लेखा नाम कत्था ननोत एरोत एन्दरा रई। अन्नु हूँ बआ लक्कादन एकादगी, एका बक गही मतलब मल समझ नू बरो, ख़ापले, बल्ले, अदिगे कमेंट ननके अदिन तेंगोन चिओन। हुरमी मुन्द एरोत खटरका, खटरका के माने मनी बटा हुआ। खच्चका, तोड़ा, तोड़ना। बिसरकी, बिका हुआ। पच्चा, पुराना। पयहा, कमजोर। निम्हा, पवित्र। पुना, पुना, नया। कुरिया, पहनी। हेतेड़, परवाह। बच्चा गे, लूटने के लिए। अरा एरते कालोत कत्था ननोत। हुरमी ती मुन्द ईस तंग्है टीप नू कत्था नन्दस, बअदस, तंग्है टीप नू टूड़का रअदस। हीरकी रहचा, छन्दरकी रहचा, अयंग बेलख़ा भारत रहचा। जाइत प्रजात ख़ोंड़हा ख़ोंड़हा खटरकी रहचा, ख़ेक्खा नू बीड़ी, ख़ेड्ड नू छान्द लक्की रहचा। टूड़ुस तंग्है टीप ती आ पच्चा परिया ता घोखन एदा बेद्ददस, अरा तेंगा बेद्ददस, अरा ईस तंग्है टीप ती जे तेंगदस एका राजी गही कत्था नना लक्कारदस, आ राजी रई नम्है हिन्द राजी, एकादिन भारत बअनर, अरा इंडिया हूँ बअनर। ई हिन्द राजी एन्ने लेखा मला रहचा। पच्चा परिया नू इन्ना ती 75 साल मुन्द या अदी ती हूँ मुन्द पच्चा काला ओंगदत, 100 साल मुन्द। नम्है जे ई राजी रहचा, आद गुलाम रहचा। अरा नमा गे हिन्दी राजी जे बअदत, भारत राजी रअदत, जे नमा अयंग बेलखा रई, मातृभूमि, अयंग बेलखा मने मातृभूमि। ईद नन्नर गही ख़ेक्खा नू रहचा। तो इदिन इदिन बअदस आस हीरकी रहचा, बअना कत्था, मने निकिर जे अड्डो गुट्ठिन हेना दरा उइनर उठी, एन्देरगे एन्नर की ईद एकसाने भुंगो मला, अरा इदी ती एन एकासे नलख नन्तोन, अन्ने लेखा नलख ननो, अरा ई अड्डो जे रई एंग्है अवसाने देरो। तो अदिगे निकिर मलकारर जे मन्नर अड्डो गे, आर अदिन हेनर दरा उइनर। तो अन्ने लेखा कत्था इसन हूँ मंजकी रहचा। नमा हिन्द राजिन एकान एप जोड़ा अरा सिकड़ी ती मल हेंचका चर। पहें सिकड़ी ती हेना ती एकस कत्था मनी, एकस अन्ने लेखा दिम आ बेड़ा हूँ रहचा। आ बेड़ा हूँ होरमर जमर जे रहचर, इन्द्रिम तंग्है मने घोख ती एकअम नलख नना पोल्ला लगियर। एकासे अड्डो जे रई हेरी काली होले आद एकसन हूँ काला पोल्ली, आद असानिंग रुई काली। अन्ने अरा तंग्है मने मर्जी ती एकअम नलख हूँ नना पोल्ली। अन्ने लेखा नम्है भारत राजी नू हूँ रहचा। एकअम आलर तंग्है मने मनन ती एन्द्राइंग के नलख नना पोल्ला लगियर। आर मइय्याँ नन्नर गही शासन रहचा, नन्नर गही लेखा दी नन्ना रहचा। आर एकस बआ लगियर, एकस नना बेद्दा लगियर, अन्ने दिम नना लगियर। ख़ने दिम बअनर ई राजी नम्है हेरकी रहचा। अरा नम्है देश मइय्याँ जे राज पाट रहचा, आद नम्है आलर गे मल रहचा, आद नन्नर आलर गे रहचा। आ राज नेखा रहचा, आद अंग्रेजर गे रहचा। अदिन ही बअनर। एन तिंका हूँ रअदस, जाइत प्रजात खोड़हा खोड़हा खटरकी रहचा। ख़ेक्खा नू बीड़ी, ख़ेड्ड नू छांद लक्की रहचा। अरा नम्है जे ये जे राजी रहचा, अइय्या नू हुरमी जाइत प्रजात नू खोड़हा जे रहचा, खोड़हा खटरकी चा। बअना गे पत्त नू मंजा केरा कि इसन जे रई, होरमर गही निकिर गे हूँ ओन्टेम लेखा अधिकार मल रहचा, ओन्टेम लेखा नलख हूँ मल रहचा। इन्ना एकासे रई कि एकअम आलर एकसन हूँ काला ओंगनर, बरआ ओंगनर, एकअम नलख नना ओंगनर, एकअम एन्द्राइंग के हूँ गुसन काला ओंगनर, अरा एन्द्राइंग ख़ेंदा ओंगनर, एकसन कुद्दा ओंगनर, अन्ने लेखा मल रहचा। आ बेड़ा नू हुरमी खोड़हान ओन्टा जाइत प्रजात लेखा नू खट्टका रहचा कि मला ई कोहाँ जातियर हिकनर, ई सन्नी जातियर रअनर, ईर बचना टूड़ना नलख ननोर, अरा ईर बचना टूड़ना लेखा नलख मला ननोर। आर बचना टूड़ना नलख नना लगियर, होले आरिन लवा पसा लगियर। अन्ने लेखा कत्था रहचा। आर एकसन हूँ कोरआ मल ओंगनर। एकासे हनी जे बच्चा परियन तेंगनर कि हनी एकसामे रेस्टोरेंट मंजा केरा या दुकान मंजा, अइय्या नू होरमर दिम मल कोरआ ओंगनर। ने कोहाँ जातियर रअनर, अरा जात जात खट्टका रहचा कि ईर कोहाँ जातियर हिकनर, ईरिंग बस कोरआ ओंगनर, अरा नन्ना जातियर इतरा मला कोरोर। इन्ने लेखा इन्ना मल्ला, इन्ना ता आलर एकअम रेस्टोरेंट मना, होटल मना, एकसन हूँ मना, ढिबा रई होले कोरआ, ओना मोख़ा अरा काला। एन्ने लेखा मल रहचा। ढिबा रई अन्नु हूँ आरिन कोरआ मला चिआ लगियर। त एन्ने लेखा होरमारिन ओन्टे हेंचका रहचा, ओन्टा कत्था नंजका रहचा। ईद एकासे मंजा केरा, हेंचका लेखा कत्था मंजा केरा। ख़ने आस बअदस, ख़ेक्खा नू बीड़ी, ख़ेड्ड छांद लक्की रहचा। एकासे नीम लक्की चे, बअना गे एकासे अड्डोन हेनर चिनर, होले आद एकसन काला पोल्ली, अन्ने लेखा दिम कुँड़ुख़र संगे हूँ रहचा, आर हुरमी गुसन मला कानोर। आ बीड़ी जे रहचा, आद बीड़ी जे रहचा, आद मल एथरा लगिया। तो एप गुट्ठी मल एथरा लगिया, लेकिन अन्ने लेखा दिम नलख मना लगिया। बअदस आस तिंका हूँ रअदस इदा। टूड़ुस तंग्है टीप नू चोआ ओक्का एका पोल्ला लगिया, उल्ला माख़ा बुझुर बुझुर चींख़ा लगिया। बीरिन कोल्ला छांदन ख़च्चा बआ लगिया, दुलारो ख़द्दारो बरा बछवा बआ लगिया। नमा हिन्द राजी नू होरमर गही हुरमी गुसन ओक्कना इलना लेखा कत्था मना पोल्ला लगिया। तो मना लगिया कि भाई ईद नम्हा राजी रई, अरे नम्हा राजी नू नम्हा आलर दिम ओक्का पोल्ला लक्कनर, एन्ने लेखा कत्था ईस तेंगा बेद्ददस। ई राजी ता कत्था जे रई अयंग गही कत्था बअना लेखा दिम बआ लगदस। उल्ला माखा बुझुर बुझुर चींख़ा लगिया, माने बअना कत्था मंजा केरा कि ख़द्दर एकसानी जब चोआ पोल्ला लक्कनर या बेचा पोल्ला लक्कनर, मला कानर, होले अदिन एरा दरा अयंग चींख़ी कि हाय रे, एंगा ख़द्दासिन एकसानी काला मला चिआ लक्कनर, बेचा मला चिआ लक्कनर, ओना मोख़ा मला चिआ लक्कनर, हैं? तो एन्ने लेखा एरा दरा अयंग एरी अरा चींख़ी अन्ने लेखा दिम नम्हा जे अयंग बेलखा रहचा, आद चींख़ा लगिया। बअना कत्था रई कि मातृभूमि जे रई अयंग बेलखा रई, अदिन अयंग बाचर। अयंग नू रऊ बअर आलर आर ख़द्दर मंजर। अरा ख़द्दर गे जब दुख खिलपायत मना लक्की रई, आर एकसानी काला पोल्ला लक्कनर, चोआ ओक्का पोल्ला लक्कनर, एकतरा हूँ सोझे मल काला ओंगनर, होटल नू मल कोरा ओंगनर, मंदिर नू मल कोरा ओंगनर उठी, एकअम गड़ी नू कानर तन्ने लेखा मला। इदी गही उदाहरण रई कि महात्मा गांधीस एका बारी काला लगियस, तो आसिन ट्रेन ती तुक्किया दरा ओथरा चिच्चर, एन्देरगे कि बाचर कि भाई नीन हनी, मने पेंड्रे मल रअदय नीन, मने नीन अंग्रेज मल रअदय। अन्ने लेखा आज अफ्रीका नू मंजकी अन्ने लेखा इसन हूँ रहचा। निंगा गुसन ढिबा रई, मुन्द रई, अन्नु नीन ट्रेन गही बोगी नू, नीन जे फर्स्ट क्लास बोगी रई, अन्ने लेखा नू कोरा पोल्ला लक्कदय नीन। नीन गड़ी ख़ेंदा पोल्ला लक्कदय। एन्ने लेखा कत्था मना लगिया। तो अदिन ही एरा दरा अयंग बेलखा जे रई, आ चींख़ी कि हाय रे एंगदा बगर, एंग्है गुसन कुन्दरका, ई राजी नू कुन्दरका ख़द्दर इन्ना एकसानी काला पोल्ला लक्कनर, एकसानी चोआ ओक्का पोल्ला लक्कनर, आर गुसन ढिबा रई अन्नु रेस्टोरेंट नू ओक्का दरा ओना पोल्ला लक्कनर। तो इदिन इदी घोखा दरा अयंग बेलखा रा चींख़ा लगिया अरा बआ लगिया कि दुलारो ख़द्दारो नीम जे उज्जका रअदर, नीम एन्देर नन्दर, खेदा ई तुड़खारिन, खेदा ई परजातारिन, ई अंग्रेजारिन नीम खेदा चिआ इजगुती, ई नम्हा राजी नू राज मला ननोर, नीम राजी नना, नीम ओक्का इला दौ ती उज्जा। एन्ने लेखा घोखन अयंग ई बेलखा उइय्या लगिया। इदिन कत्था बअदस कादस तुड़ुस बअदस तंग्है बक नू, तंग्है टीप नू बअदस। हीरकी रहचा, छेंदरकी रहचा, नन्नर ख़ेक्खा बीसरकी रहचा, खुरजी हुरमिन होच्चर बच्चा, एन्ने कत्था मंजा पच्चा। तुड़ुस तंग्है टीप ती तेंगा बेद्दा लक्कदस कि आ बेड़ा नू एकासे मंजकी रहचा। हीरकी रहचा, छिंदरकी रहचा, बअना कत्था रहचा कि इसन जे एन्ने लेखा आइन अंदरका रहचर, एन्ने लेखा आइन रहचा, अरा आर गे एन्ने लेखा शासन रहचा कि निकिरिम आलारिन हेंचे होले एकासे कत्था मनो अन्ने लेखा आर गे लगान रहचा कि बगन एंगन लगान चिअना रई, नीन इसन एन्दरा के उपजा पोल्ला लक्कदय। नमा ख़ल्ल उखड़ी नू जे रहचा, असन अंग्रेजर बरआ दरा नील गही खेती नना लगियर। अब बआ हूँ लगियर कि मला नीन इदिन एन्दरा के उपजे गुट्ठी मला, निंगन नीला नीदिन उपजाना रई। इदिन एन्देर मंजा केरा। अरा जोक आलर गुसन ती एन्ने लेखा मना लगिया कि नीन ई बग्गे ख़ल्ल नू उपजादय होले नीन ई बग्गे नील गही खेती नना गे दिम लग्गो। अरा एन्दरा के उपजादय होले नीन एंगा गे ई बग्गे लगान चिआ। अरा निकिर हूँ धरा धरा कोड़ा राजी होआ काला लगियर। अरा आर ती नलख नन्ता लगियर। अरा ढिबा कौड़ी कत्था हूँ मल मना लगिया। उज्जना बेज्जना जे रहचा कोड़े लेखा मल मना लगिया। ती इबड़ा सब ने नना लगियर, नमा कुँड़ुख़र मला, ई नना लगियर तेलंगर जे अंग्रेजर बरचका रहचर, आर नना लगियर, आर पलटन होआ दरा बरआ लगियर, लवा पसा लगियर, अरा नम्है आलर ती नलख नन्ता लगियर। तो एन्ने लेखा कत्था मनी। अरा बआ हूँ लगियर कि जे इजगुत उपजा मना लगिया, अदिन होआ काला लगियर आर। एकसन होआ काला लगियर, इंग्लैंड नू तंग्है राजी नू होआ काला लगियर। अरा अजगुती आर तम्है गुसन बेंदा बेंदा उइया लगियर, इजगुत जे भी हने उपजा मना लगिया, जे भी खनिज उरखा लगिया, जे भी कीमती आलू उरखा लगिया, हुरमिन होआ काला लगियर, बच्चा लेवा लगियर। अरा अदिन होते चले काला लगियर, अरा नाम एन्दरा की नना पोल्ला लक्करत। एन्ने लेखा कत्था ने दिम ई टूड़ुस तंग्है टीप ती तेंगा बेद्दा लक्करदस। अरा इबड़ा सब कत्था का बरता रई, ढेर पच्चा परिया तहके कत्था। एन्ने लेखा खिलपायत लेखा नलख मना लगिया, ख़ने आलर छछेम उक्का रआ लगियर, आलर छछेम उक्का रआ लगियर। एन्दरा की मल घोखा लगियर, आलर घोखा लगियर। ख़ने एन्ने लेखा दिम कत्थन तंग्है टीप नू टूड़ुस तेंगदस। औंगेम कुन्दरर बिरसा जतरा अरा बुधा अयंग जियन एरर जुमरर अकय कुदहा। बरगिर गही बिड़दो ख़ेक्खा चोचा दिगहा। 1947 ईस्वी चान बरगिर बोंगर मनर पयहा। ई कत्था ने दी तेंगा बेद्दा लक्कदस टूड़ुस तंग्है टीप नू कि एन्ने लेखा जब कत्था मना हेलरा, अंग्रेजर बरा दरा इजकू ता खुर्जिन होआ काला लगियर, बच्चा पुच्चा दरा होआ काला लगियर तंग्है राजी नू, आ तंग्है मोड़हा नू निदा लगियर उठी, ख़ने इबड़ा सब एरा दरा जोक आलर गही जिया खुदखा लगिया। अरा जुमरर कत्था नंजर दरा ने आरिन तेंगेर उठी, ने ने लेखा होरमर ख़ोंड़चर दरा इबड़ा सब कत्था बाचर, एन्ने लेखा रहचर बिरसा मुंडा दिने बाचकदस, बिरसा। अरा कुँड़ुख़र नू जतरा बुधु बेलस, तसन बुधु बेलस इसन बुधहाल टूड़का नर इसन। ठीक रई? तो एन्ने लेखा कत्था रई बुधु। तो जतरा भगत इबड़ा जे मंजर, एन्ने लेखा आलर जे मंजर, ईर आलरिन ख़ोंड़चर, आलरिन तिगबाचर, तेंगेर गुट्ठी। एरा, एन्ने लेखा नलख जे नना लक्कनर, ईर ने ननू हो बुरा तलनर, ईर एन्दरा नन्नर, एन्दरा हने नना लक्कनर, ईर नम्हा उसन बरा दरा, नम्हा खुर्जिन होआ दरा, नमा निदी हेंचका पुच्चा लगे, नमा नी लौनर पसनर गुट्ठी, नमा निदी मलोक्का इलाचिनर, ईद एकस कत्था मंजा केरा। नम्हा राजी नू नम्हा आलर मन्ना चाहिए। अरे, नीन बरचका दत, एमन हूँ तो उज्जा बिज्जा चिआ, एम हूँ तो उज्जोम बिज्जोम, दौ ती उज्जोम, दौ ती नलख ननोम, तबे मला राजी पाठी मंजा। कि एन्ने लेखा एन्दरा, नीम हुरमी खुर्जिन हूँ होआ काला लक्कादय, अरा उज्जा बिज्जा हूँ मल चिआ लक्कादय। ख़ने आर आरिन बोंगता गे जे नम्हा जे लूरगर आलर हने जे कुन्दरर, आर आरिन बोंगता गे नलख नंजर। एन्ने लेखा नलख नन्ना ती, जे आंदोलन नन्ना ती, आर 1947 ईस्वी चान नू इजगु ती केरर, इजगु ती हुरमी गुट्ठी अम्बा दरा आर होरमर चइल केरर तंग्हा राजी नू। एकासे परता ती टोंगरी ती हनी बरी गुट्ठी, जे जंगल ती बरी, पतड़ा ती उरखी दरा बरी, तो जे थी मनी अबड़ा सब बरी, तो ख़ेस्स गुट्ठिन हुरमी मोख़ा बेद्दी। होले कस आलर अरे ढेर कोहाँ रे नाबा लक्की रे, मोख़ा लक्की रे, तेदे ननोर। ख़ने आलर होरमर डुगडुगिया होना दरा कुदवानर हुरमी। पटक्का गुट्ठी निचोड़तानर, चिटचिटी लगरतानर गुट्ठी। ख़ने अदिन एरा दरा एल्चा दरा हाथी किर्री काली। तो हाथी ढेर कोहाँ ले रई। अन्नु आदिन होरमर जम मिली के होरमर एलगतानर ख़ने आद एल्ची दरा बोंगी काली अरा किर्री काली। अन्ने जमा इजगु ता आलर एकाबरी ख़ोंड़रर दरा आर आंदोलन नंजर, नलख नंजर, ख़ने होरमा अंग्रेजर हूँ किर्रियर केरर। एकाबरी किर्रियर 1947 ईस्वी चान नू। अदी ख़ोख़ा ता कत्था रई, टूड़ुस तेंगदस। अक्कु अयंग भारत ही जिया ख़ोरिया पैरिंग नेम्हा मनर पुना किचरी कूरिया। पहें एरा तो एवंदा लुभी आल जिया, ओर्मा आलर मंजर पकम कुड़िया। एरा टूड़ुस इसन कत्था बआ लक्कादस, तेंगा बेद्दा लक्कादस कि एरा देश आजाद मंजा केरा त अयंग बेलखा जे रई, आद अजम खुसमारा। एकासे हनी किर्री काली हाथी, होले होरमर पद्दा तरु अबर जे कोहाँ आलर रअनर, लूरगर आलर रअनर, होरमर खुशी मनवानर, होरमर दिम। जमाने केरर, आर हूँ नेमल केरर, आर हूँ ख़द्दर हूँ, अरे वाह, किर्रिया केरा, अक्कुन नम्है बछरा केरा। अन्नेम नम्है जे अयंग रई, अयंग बेलखा जे रई, जे भारत रई, अदिगे कोड़े लग्गिया, अरे लेगे, अक्कुन नम्है राजी नू नम्है आलर दिम मनोर। पहें एन्ने लेखा कत्था मंजा, ते ख़ने अदी खुसिन एदा गे ले आस बाल बेद्दा लक्कदस, पैरिम नेम्हा मनर पुना किचरी कुरिया, पुना किचरी कुरिया ते मुन्द मंजा केरा कि नम्है जे बैराखी जे रई तिरंगा, जे झंडा जे रई, जे हन्नी तिरंगा झंडा, आद आर गे हन्नी अंग्रेजर गे झंडा इत्तिया दरा नम्है झंडा जे रई तिरंगा आद अरगिया केरा। तो नम्है राजी मंजा केरा। तो अदिन इदी बस पैरिम नेम्हा मनर पुना किचरी कुरिया, पुना किचरी कुरिया मतलब झंडा अक्कुन बदलारा केरा। एन्ने लेखा झंडा दिम मल इतरी, झंडा ती दिम मनी कि हाँ भाई एका देश रई। अन्ने रई अंग्रेजर गे झंडा इत्तिया केरा, अदरा पुना झंडा लग्गिया, तो अदिन पुना किचरी बरचा, तो पुना किचरी कुरिया, एन्ने लेखा कत्था तेंगा बेद्ददस। पहें बादस टूड़ुस, पहें एरा तो एवंदा लोभी आल जिया। आस बादस के एरा एन्ने लेखा मन्ना तो होरमर गे खुशी मंजा केरा। जब एका बेरा बेड़ा नू आलर गे जो खुशी मनी काली, होले आलर जे रअनर जरा सा एकदम सुस्तारनर कानर, आह, मंजा केरा बा बढ़िया कोड़े रई। एन्ने लेखा मन्ना ती, तो अदिन बादस के होरमा आलर मंजर पक्कम कुड़िया। आस बादस के एन्ने लेखा मन्ना ती जो होरमी देश आजाद मंजा केरा ख़ने होरमर गे लग्गिया, आह, अक्कुन तो होरमी कोड़े मनो कालो, बड़ा दव कोना रई। अक्कुन होरमी चीज कत्था दव दव दिम मनो। बग्गे अक्कुन मने मला निकिर होर मला कालो, बच्चोर मला, पुच्चोर मला, एंग्है सन ढेरी बग्गे खुर्जी रओ कालो। जुक्की हूँ नलख ननोत होले कुल उड़ो कालो। एन्ने लेखा कत्था होरमर घोखालर। ख़ने आस बादस होरमर आलर मंजर पक्कम कुड़िया। बादस नेम्हा नलख नना गे हेतड़ मल्ला। मलकारिन बच्चा गे लज्जे मल्ला। खटवर बुझनर तमन लुरगर भल्ला। कुँड़ुख़ मुंडा संथालिन बुझनर अल्ला। एरा कत्था इसन बआ लक्कदस कि ई अयंग बेलखा नू कुँड़ुख़र संगे संगे खटवर हूँ रअनर। खटवर नेकन बाचकानर इसन? खटवर मंजर कुँड़ुख़ारिन अम्बा दरा जे रअनर आरिन खटवर बाचकानर। खटवर ने रअनर इजगुता दिम रुआ बरअनर, नम्है संगे दिम रुआ बरआ आलर रअनर। आर हूँ अयंग बेलखा ता रुआ बरअनर। पहें बादस कि तेंग एरदस कि कोड़े नलख नना गे, नेम्हा नलख, पवित्र नलख नना गे निकिर गे हेतड़ मल मनी। निकिर गे मला कि भाई एन दव दव नलख ननोन। निकिर सने हनी रांग के मल्ला होले आर गे एन चिचुलोन भाई। तो अन्ने लेखा कत्था मला, निकिर गे मदत ननोन, अन्ने लेखा कत्था इन्नेला मल मंजा केरा। निकिर गे मदत नन्ना हूँ नेम्हा नलख मनी। लेकिन इन्नेला अन्ने लेखा मल मना लगी रई। आलर निकिर गे मदत मल नना बेद्दनर। ने कमजोर आलर रअनर, नेका गे रांग के मल्ला, आर संग खुर्जी मल्ला, आर गे मदत ननोन एन्ने लेखा घोख मल्ला। आलर होरमर तंग्हा तंग्हा एरा लक्कानर, तंग्हा जिया नू दिम एरा लक्कानर। अरा बादस कि आलर जे रअनर एन्ने लेखा मंजर केरकानर, एकसन आलर गे एन्दरा हूँ मल्ला खुर्जी गुट्ठी, आर गुसन जुक्की जे रई अदिन हूँ बच्चा पुच्चा लक्का रअनर आलर। एकासे पद्दा खेप्पा नू रुआ बरआ आलर गुसन, एकासे तंग्हा खेती पाती नना दरा एकासे उज्जा बिज्जा लक्कानर, ख़ेख़ेल नू उस्सा उठेला दरा। अरा आर गे ख़ेख़ेलन होरमर बच्चा गे हूँ लज्जे मल लग्गा लग्गी आलर गे। नन्ना आलर जे रअनर, अरे एकासे हूँ आलर पद्दा ता आलर ख़ल्ल उखड़ी नना दरा उज्जा बिज्जा लक्कानर, ख़ने आलर एन्दर बअनर का रे ईस ख़ल्लन ले हवा, ईस ख़ल्ल नू फलना फैक्ट्री लगोत, ई फैक्ट्री लगोत, या इदिन बीसो चोत नन्ना आलर गे तो, ई बीसो अब ने आलर तलनर, आर नम्हा मझी ता दिम आलर रअनर, अरा नेखा ख़ल्लन बीसा लक्कानर, ने एकासे एम उज्जा बिज्जा लक्कानर। ने लेखा हूँ मल्ला कि आर दौ ती नना लक्कानर, बीसा बेद्दा लक्कानर तो बीसा चिआ। मला नेखा संग खिलपायत रई, आर गे ख़ल्लन दिम हूँ होना नू लज्जे मल लग्गा लक्की रई। ख़ने अदिन बअदस कि ई जे नम्है मझी नू रऊ आबो रअनर आलर रअनर, होरमर उस ती होरमी चीजन बच्चा लक्कनर। तो अदिन बअदस मलकारिन बच्चा गे लज्जे मल्ला, नेखा से एन्दरा हूँ मल्ला, आर गुसन हूँ बच्चा गे आर लगे लज्जे मल्ला गे। अरे खटक जे रअनर, ईर नमन बुझुरनर एन्दरा एकासे, हन्नी नमन बुझुरना अल्ला लेखा। ए, अल्ला ने एकासे मने, बरचा केरा अल्ला खेदा, हट, हड़ी, हड़ी, हड़ी। एन्दरा मल्ला, एन्ने सनो का मल ओंगदय। अन्ने लेखा दिम नम्है जे आदिवासी आलर रअनर आरिन खटोर एन्ने लेखा दिम बुझुरा लक्कनर। अरा नम्है गुसन जे भी रई अदिन हुरमिन बच्चा पुच्चा गे लक्का रअनर। एन्ने लेखा दिम कत्था तेंगा दरा ईस बआ बेद्ददस आस टूड़ुस। खटवर तिहा नन्नर आदिवासीरिन एबसा गे। घोखा जोक तंग्है राजी नू एन्ने मनी एन्देरगे। टूड़ुस तंग्है टीप नू बअदस, खटवर तिहा नन्नर आदिवासीरिन एबसा गे, घोखा जोक तंग्है राजी नू एन्ने मनी एन्देरगे। उर्मी तरा आरिन हपटारनर बग्गे, आदिवासीर गेच्छा तिम एरदर एन्देरगे। टूड़ुस तंग्है टीप नू बअदस, खटवर तो लक्का रअनर नमन एबसा गे, एबसा गे कत्था नमा एन्देर नन्ना चाही, आ मल नन्ना दरा नन्ना कत्था बअनर। निकिर बअनर करे, नीन तो आदिवासी आलर रअदय, निंग्है तो हनी निंग्है आरक्षण रई, निंग्है तो नौकरी लग्गो दिम कालो। नीन तो कोहाँ आलर तलदय, निंग्है से ढेर बखल रई। एन्ने बअना ती नम्है कुँड़ुख़र आदिवासीर फुटरनर कानर। अरे इस तरह के मुखा लेखा, अरे भाई, एन सही नू कोहाँ आलर तलदन एन, एंगा नलख नना गे एन्देर जरूरत रई। एन नलख नना लक्कदन। न बअनर, अरे नीन तो करोड़पति आलर रअदय, नीन ओन कट्ठा खल्लन बीसे होले तो निंग्है ढेर बग्गे खने मनो कालो, ई बग्गे निंग्है खल्ल रई, निंग्है एकड़ एकड़ नू खल्ल रई, निंग्है नलख नना गे एन्देर जरूरत रई। तो आर हूँ तिहा मल नन्नर, बस ओक्का लक्कानर, ओक्का संगे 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 ओक्कते उलते अरखी ओन्ते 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 आर अदिगी आदि मन्नर कानर। अरा बअनर करे अक्कुन तो ढिबा कोड़े उपजा तो मंजा मला कोड़े ती। तो एन्देर ननोन ढिबा तो चाही, तो अरखी तो ओना तुक्की रई तो बरे, अरे निंगा अरखी ओना तुक्की रई, निंगा तो ढेर बग्गे खल्ल रई। ई बग्गे खल्ल ननोन 2-4 कट्ठा बीसा चिआ निंगा ढेर बग्गे अन्ने मनो कालो। 2-4 कट्ठा बीसो चो, फिर बीसो चो ढेर बग्गे हनी ढिबा ख़क्खरो कालो। फिर अदिन एड़पा पल्ली नू कोरो लोर उठी। फिर बोर के, अरे, नीन तो ई कोहाँ आलर तलदय, अरे साइकिल नू कादय नीन, एकनू कादय, निंगा तो गड़ी होना चाहिए। गड़ी ख़ेन तो चोर हनी खल्ल बीसता दरा। फिर बोर के मला नीन गड़ी खल्लन बीसा कोहाँ गाड़ी ले होआ भाई, स्कॉर्पियो ले होआ, थार ले होआ, एन्ने लेखा कत्था उठी बोर। नम्है आलर बोर के, अरे भैया, एंग्है गुसन 100-100 बीघा ई बग्गे खल्ल रई, अरे एन्ने लेखा को एंग्है शान एंग्है चले कालो एंग्है। एंग्है गे भाई अपना शान एदना रई ख़ने आर गड़ी ख़ेंदा लक्कनर। इबड़ा से एन्देर मना लक्की रई। खट्टर जे रअनर कुँड़ुख़र गही खल्लन होआ बेद्दनर। खल्लन एकासे होना रई, बीसना दरा होना रई, ख़ेंदना रई आर गे। तो भाई कुँड़ुख़र एन्देर गे बीसोर भैया, आर गे एन्देर जरूरत रई। तो आर गे जरूरतन एदा लक्कनर के भैया निंगा गे कोहाँ कोहाँ गड़ी ख़ेंदना रई। कोहाँ गड़ी ख़ेंदे होले कोहाँ खल्ल बीसे होले जे नुमल निंग्है गुसन मनो ढिबा बग्गे होले कोहाँ गाड़ी होए। आर बअनर के अरे भाई, आर गे जरूरत हूँ मल्ला बग्गे, लेकिन आर ले होनर। एन्देर गे भाई, एदना रई दुनिया राजिन। तो भाई खल्लन बीसो चोर, अरा कोहाँ गाड़ी ले होर, अरा कुद्दोर अइय्या नू। तो एन्ने लेखा दी कत्था मनी। तो खटवर जे रई आर तिहा नन्नर आदिवासीरिन एबसा गे। अरा एन बेड़ारनर कानर, अरा ता खल्लन बीसनुम चले कानर। अरा ईद मल घोखा लक्कनर कि खल्ल बीसरो कालो नेला उपजा एकासे मनो। अरे खल्ल तो रई दिम रई एंग्है। एन नन्ना नलख ननोन होले उपजोन होले ननोन या नेकाम नलख ननोन ढिबा बरो होले एंग्है खल्ल तो रई, अरा एंग्है खुर्जी एंग्है बढ़रते कालो। बढ़रो कालो होले एंग्है शान मनो कालो। अरा खल्ल घटरा केरा होले दोबारा एन खल्लन एकासे ख़ेंदोन एन। नेका खल्ल बीसरा काला नन्ना रोसन चइल केरा, तो खल्ल होआ ओंगोत। एकासे होत नाम खल्लन। आ खल्लन होआ गे नमा ढेर बग्गे ढिबा कमआ लगो। तो ढिबा कमआ गे नाम कमओत तबे मला खल्लन नाम वापस होआ ओंगदत। खल्लन बीसो दरा नाम खर्चा ननोत, होले खल्ल नमा से किर्रो दरा एकासे बरो। अरा किर्रना गही कत्था तो मल नना लक्कादत। तो इन्नेंग बआ लक्कादस कि एरा इबड़ा सब नलख मना लक्की रई, अरा नमा कुँड़ुख़र एन्देर मन्नर, गेच्छा गेच्छम ती एरा लक्कनर, अरे एंग्है संगे मल मना लक्की, आ संगे मना लक्की, मना चिआ। आलर एकासे हूँ आलर अरखी हनी, ओन्ता ओन्ता आलर आदत ही चिकरनर, होले बअनर, अरे मला, अरे होना चिआ। लेकिन नमा आलर जरन एकजुट मल मना लक्कनर, चुपचाप से छछेम ओन गुसन ओक्का रअनर। इदिन इदिन आस टूड़ुस तेंगकादस। आदिवासिर गेच्छा तिम एरदय एन्देरगे। आस बआ लक्कादस कि भाई नीम गेच्छा ती एन्देर बअदर, नीम ओन गुसन ख़ोंड़राद रअरा, दौ तेरा, नेकिर खट्टा खुड़ूरिन कोरा अमा चिआ, अरा आर गही कत्थन अमा चलरा चिआ। एन्ने लेखा कत्था ईस बअदस। टूड़ुस तेंगा बेद्दा लक्कादस ई टीप ती, तेंगा बेद्दका रअदस कि नम्है राजी जे रहचा एन्ने लेखा मल रहचा, आ राजी ती अक्कुन नमा दौ राजी मंजा केरकी रई, नम्है आलर गही राजपाट मंजा केरकी रई। मुन्द नू अंग्रेजर दे कोहाँ कोहाँ साहेबर मना लगियर, आर दिम हनी होरमर गुसन मना, अफसर मना लगियर उठी, हुरमी गुसन आजिंग आरिंग राजपाट चलवा लगियर, राजा आरिंग मना लगियर। पहें अक्कुन अन्ने लेखा मल्ला, अक्कुन नमा कुँड़ुख़र गे हूँ राजी पाटी बरचा केरकी रई, नमा कुँड़ुख़र हूँ अक्कुन साहेबर मंजा केरका रअनर, चाहे पुलिस मना, चाहे अफसर मना, चाहे मंत्री मना, ती नमा कुँड़ुख़र हूँ मंजर केरका रअनर। तो आ राजपाट नू बरचा केरका रअनर। तो अन्ने लेखा दिम बअदस कि कुँड़ुख़रो होरमर उज्जा बिज्जा कोड़े ती अरा नमा ख़ल्लन बछुआ अरा अगुवार नू कला। एन्ने लेखा घोखन टूड़ुस उइका रअदस। एन्ने लेखा घोखबा दरा एन इन्ना ता टीपन मुंजा लक्कादन। एकासे लग्गिया, कोड़े लग्गिया, मल कोड़े लग्गिया, एन्दरा कोड़े लग्गिया, अरा एन्दरा समझ नू मला बरचा, अन्ने लेखा कत्थन इया नू किया कमेंट नना। अरा आर एन्देर एन्दरा बेद्दा बेद्ददर नीम अन्ने लेखा कत्थन नीम कमेंट नन्नू कला। ठीक रई, दौ मेंजका रई बग्गे, धन्यवाद। अरा ओन्टा कत्था ईद रई कि इदी ती इदी गही जे कत्था गुट्ठी जे रई नीम ऑनलाइन टेस्ट चिआ बेद्ददर होले ओन्टा ऐप रई रंपा एकेडमी, असन काला दरा, आ ऐप नू हूँ काला दरा कुँड़ुख़ नू नीम ऑनलाइन टेस्ट चिआ ओंगदर, अरा इबड़ा सब ऑनलाइन टेस्ट इबड़ा फ्री रई। लेकिन ती ई बादरा एन इदिन मुंजा लक्कादन, हुरमी डिस्क्रिप्शन लिंक नू चिचका रई, डिस्क्रिप्शन नू चिचका रई, दौ बाखदन होरमारिन।